जय जोहार संगवारी हो। साल 2025 अब खत्म होए वाला है, फेर ये साल जाते जाते बॉलीवुड बर बहुत गम लेके जावत है। आज के वीडियो में हमन बात करबो वो बड़े कलाकार मन के, जिन ये साल हम सब ला छोड़ के चले गिन, अउ साथ ही जानबो कि बिग बॉस 19 के खिताब कोन ह जीतिस हे। संगवारी हो, साल 2025 में देश हा अपन ही मैन यानी धर्मेंद्र पाजी ला खो दिस। 24 नवंबर के दिन जब धर्मेंद्र जी के निधन के खबर आइस, तब पूरा देश रो पड़िस। सिर्फ धर्मेंद्र जी ही नहीं, महाभारत के कर्ण यानी पंकज धीर हा घलो 15 अक्टूबर के 68 साल के उम्र म दुनिया ला अलविदा कह दिस। दुख के बात ये रहिस कि पंकज धीर के जाए के 5 दिन बाद ही हमर सबके चहेते जेलर साहब यानी असरानी जी भी 20 अक्टूबर के चले गिन। अउ कॉमेडी किंग सतीश शाह, सुलक्षणा पंडित अउ जरीन खान जैसे दिग्गज घलो ये साल हमन ला छोड़ के चले गिन। बॉलीवुड बर ये साल सही म बहुत भारी रहिस। अब बात करथन मनोरंजन के दुनिया के। टीवी के सबसे बड़े शो बिग बॉस सीजन 19 के फिनाले हो गए हे और शो ला अपन विनर मिल गए हे। टीवी एक्टर गौरव खन्ना हा बिग बॉस 19 के ट्रॉफी जीत लीस हे। उहें फरहाना भट्ट रनर अप रहीन। फिनाले म भोजपुरी सुपरस्टार पवन सिंह घलो पहुंचे रहीन। लॉरेंस गैंग के धमकी के बाद भी पवन सिंह ह निडर होके सलमान खान संग स्टेज म डांस करिन। फिनाले के मंच म एक भावुक पल घलो देखे बर मिलिस। शो के होस्ट सलमान खान धर्मेंद्र जी ला सुरता करके रो पड़िन। धर्मेंद्र पाजी के पुराना वीडियो देख के भाईजान के आंखी डबडबा गे। त संगवारी हो, ये रहिस साल 2025 के बड़े खबर। गौरव खन्ना के जीत पर आप मन ला का कहना है, कमेंट करके जरूर बताहू। अउ ऐसे ही जानकारी बर हमर चैनल ला सब्सक्राइब करना झन भुलाहू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।